12 बरिस कयू मारिया त बाबा मोरे गवन दिहले बाबा मोरे विदा कइले हो। सखिया पियावा जा चले परदेसवा अकेले कैसे रहबै अकेले कैसे रहबै हो। पियावा जा चले परदेसवा अकेले कैसे रहबै अकेले कैसे रहबै हो। 12 बरिस कयू मारिया तो बाबा मोरे गवन दिहे बाबा मोरे विदा कइले हो। सखिया अंदर भीतर कई देतिउ रतिया अकेले कैसे रहबै अकेले कैसे रहबै हो। तनी बचन सुनै पियावा तो धनिया अरज करै धनिया से अरज करै हो। धनिया जब तोहरी देह अलसाई हई गोड़वा पिराई हई त धनिया चिट्ठिया लिखी भेजिउ दरदिया तोहरा हरबै दरदिया सही लेबै हो। पियावा कैसे का चिट्ठी लिखी भेजबा कैसे लिखबै तौ के ना चिट्ठिया भेजी हई हो। धनिया रुमलिया कई कागज बनायु तो कजरा कलमिया तो कजरा कलमिया हो। धनिया देवरा से चिट्ठिया लिखवायु त ओनही से पठायु त ओनही से पठाइउ हो। पियावा केहू नाही बाटै भेजबैया त कैसे पठाइब कैसे पठाइब हो। एक महिनावा जब बीतई दुई महिनावा ही लगतै तौ 9 महिनावा हो। पियावा 9 महिनावा दरदिया से भय परेशान दरदिया से भय परेशान हो। तुही मोरे देवरु से देवरु तुही नीलहुरा देवर हो। देवरु लेत्याना कागज कलमिया तो हलिया पठायु तो चिट्ठी